दिक्खा सैंटर ऐ, आवा निं ऐ ते चाहिए। जेह्ड़ी प्रैस कांफ्रेंस जेह्ड़ी ऐ, साढ़े जेह्ड़े जिन्ने बी कठुए दे युवा कंट्रैक्टर न, नीरज होरी, साहिल, हैप्पी जी, अंकल जी, बिन्नी जी, कुछ ठेकेदार साढ़े, कुछ कार्यवंश, कोई, तुहानू पता इसलै फसल दा टाइम ऐ, कुछ कंट्रैक्टर साढ़े किसान बी हैन, जेह्दे च अस बी किसान ऐ, एह् बी किसान न। चलो, टाइम कड्ढियै सानू आना पेआ। गल्ल एह् ऐ कि दोस्तो, कि गल्ल बड़ी माड़ी ऐ, क्योंकि ठेकेदार जेह्ड़ा ऐ, इस देश दी नींह् ऐ, क्योंकि बगैर पैसे लेदे कम्म करना सरकार दा, और गलियां बनानियां, नालियां बनानियां, रोड बनानी, बिल्डिंग बनानियां, जिन्ने बी साढ़े इसलै कंस्ट्रक्शन दे कम्म चले दे न, क्या छोटे ठेकेदार न, क्या बड्डे न, क्या बड्डी बड्डी कंपनियां जेह्ड़ियां न, एह् सारे एह् ठेकेदार ही आंदे, इसी आखदे गौरमेंट कंट्रैक्टर। गल्ल एह् ऐ कि पिछले 2 साल दी अस बड़ी जद्दोजहद करा ने, अस थुआढ़े माध्यम कन्नै बी इक दो प्रोटेस्ट बी कीता हा म्युनिसिपल कौंसल दे खिलाफ, ते साढ़े कन्नै बड़ी ज्यादती होई दी ऐ। ज्यादती एह् होई दी ऐ कि साढ़ियां जेह्ड़ी 2-2 साल दी जेह्ड़ी पेमेंट ऐ ना, एह् बिल्कुल निं मिलियां न। अज्ज साढ़ी इक इक कंट्रैक्टर दी 15-15 लक्ख रपेऽ लाइबिलिटी ऐ। तुसीं दस्सो मिगी कि इक साइड प्रधानमंत्री साहब दा सपना ऐ कि आत्मनिर्भर भारत, अस सारे आत्मनिर्भर भारत ऐ, क्योंकि जेह्ड़ा बंदा अपना कम्म करदा, ओह् आत्मनिर्भर भारत पर ही डिपैंड रौंह्दा ऐ। मगर मिगी सनाओ, आत्मनिर्भर भारत ओह् कि'यां चलग? एह् जेह्ड़े युवा कंट्रैक्टर न, देश दे जेह्ड़े यंग न, एह् कि'यां चलाङन, अपना परिवार कि'यां चलाङन? सारे जेह्ड़े न, ओह् हर बंदे पर अपनी अपनी लाइबिलिटी पेदी ऐ। ते पिछले 2 साल दी इ'नें साढ़ी कोई पेमेंट निं दित्ती ऐ। सरकार इक तरफों आखदी ऐ कि साढ़े कोल पैसा बड़ा ऐ, इक साइड सरकार आखदी ऐ कि गुड गवर्नेंस बड़ा ऐ। मिगी सनाओ, एह् केह्ड़ा पैसा, केह्ड़ी गुड गवर्नेंस, बगैर टैक्नीकल सैक्शन दे, बगैर एडमिनिस्ट्रेटिव अप्रूवल दे, बगैर पैसे दे इक टैंडर निं लाई सकदी सरकार? ते अस कम्म कीते दे 2-2 साल होई गेआ। दोस्तो, मिगी दस्सो कि साढ़ा अस कु'दे कोल जाइए? साढ़ी कोई सुनवाई निं ऐ। अस एक्सिन कोल बी जन्ने आं, जेह्दे जेह्दे कोल बी जन्ने आं, अपने अकाउंटेंट साहब कोल जन्ने आं, ट्रेजरी अफसर कोल जन्ने, जेह्दे जेह्दे कोल जन्ने आं, साढ़ी कोई सुनवाई निं ऐ, कोई साढ़ी सुनने आह्ला निं ऐ। सुनने आह्ला इस करियै निं ऐ क्योंकि साढ़े नुमाइंदे जेह्ड़े न, एह् जिन्ने बी हैन, जेह्ड़े बी हैन, एह् सारे जल्ले न। कैं कि साढ़े आस्तै कोई निं बोलदा। कैं निं बोलदे? एह् इं'दे मूंह पता निं केह्ड़े इ'नें गरोत देई दित्ती दी ऐ, कोई इ'नेंगी कोई मिट्ठा लड्डू देई दित्ते दा ऐ कि भ्रावा खाओ ते अपना नंद लैओ। लोकें दे हक च निं बोलना, क्योंकि अस, तुहानू पता, थोह्ड़े समाजिक कार्यकर्ता बी ऐं। असें लोकें दी आवाज़ जेह्ड़ी ऐ, ओह् असें दिन प्रतिदिन अगर कुसै कन्नै कोई गलत होआ दा होऐ, ओह् अस चुक्कने आस्तै 24 घैंटे त्यार ऐ। अज्ज साढ़े कन्नै गलत होआ दा, अज्ज साढ़े हक दे बोलने आह्ला कोई निं ऐ। अज्ज जेह्ड़े साढ़े लीडर न, जेह्ड़े इत्थूं दे नुमाइंदे न, ओह् बी साढ़े हक च नेईं बोला दे न, उं'दे मूंह पर बी कोई ताला लग्गी गेदा ऐ। दूई साइड एह् आखदे न कि गुड गवर्नेंस, ब्लाक दिवस मना दे, पिंड पिंड, ग्रां ग्रां जाइयै जेजेएम दे कम्म चले दे, जल जीवन मिशन। मिगी दस्सो, केह्ड़ा कम्म केह्ड़े स्टेज पर होआ दा, कुत्थै होआ दा? लोकें गी त्राहीमाम पेदा ऐ, लोकें गी पीने गी पानी निं थ्होआ दा, सड़कां लोकें दियां बना दियां निं, नालियां लोकें दियां बना दियां निं। अज्ज चलो मेरे कन्नै, साढ़ी जमीना दे अंदर इरीगेशन डिपार्टमेंट दी नेगलीजेंसी कन्नै अज्ज तक लोकें दा झोना निं लग्गा ऐ। में मीडिया दे माध्यम कन्नै डीसी साहब गी एह् पुच्छना चाह्न्नां कि डीसी साहब, थुआढ़े सबॉर्डिनेटर जिन्ने बी हैन, इं'दे कोल अगर कोई डैपुटेशन लेइयै बंदा जा, एह् दाड़ा मारदे न कि महाराज, असें पुलिस गी रिपोर्ट करगे, असें एसएसपी गी सनागे, असें एसएचओ गी सनागे। क्या लोकें दा अधिकार निं ऐ एक्सियन गी पुच्छना? क्या किसानें दा अधिकार निं ऐ इरीगेशन मैह्कमे गी पुच्छना? क्या किसानें पुच्छना निं उ'नेंगी कि सानूं पानी देना? क्योंकि इस बारी जेह्ड़ा ऐ, किसानें आप बयाना दित्ते दा ऐ। जेह्ड़े किसान लोक नैह्र दा पानी लांदे ऐ, ओह्दा पैसा दिंदे सरकार गी। और सरकार ने पैह्ली बारी होआ ऐ, पिछले 4 साल दा बंद हा साढ़ा आप बयाना। एह् इस बारी इ'नें नमां रूल एंड रेगुलेशन कड्ढेआ ऐ, घर घर जाइयै इ'नें पैसे ले, ते क्या लोकें ने पुच्छना निं भी पानी निं देना? किसान दी फर्स्ट प्रायोरिटी ऐ। प्रधानमंत्री साहब दा सपना ऐ कि किसान गी फर्स्ट प्रायोरिटी देओ, first priority of the farmers। अज्ज किसान गी कु'न पुच्छन जा दा? किसान कोल बई इन्ना टाइम नेईं ऐ पुच्छने दा, क्योंकि कुछ नुमाइंदे होंदे न जेह्ड़े चुने दे होंदे न, ओह् अफसरें पुच्छी सकदे ऐ इं'दे बारे च। अगर अफसरें पुच्छन जान ते अफसर उल्टे जेह्ड़े न दाड़े मारदे लोकें गी कि असें पुलिस गी बुलाई लैगे। कैं बुलाई लैगे पुलिस गी? केह्ड़े इंजीनियर बने दे ने, केह्ड़े डिपार्टमेंट ने इ'नें इंजीनियर बनाए दा और केह्ड़े लोकें ने भर्ती कीते दा? क्योंकि इं'दे लोकें कोल अपनी चोरी छुपाने आस्तै जेह्ड़ा ऐ, एह् पुलिस दा स्हारा लैंदे ने। और बड़ा गलत होआ दा साढ़े कठुए दे अंदर, साढ़ी कोई सुनवाई निं ऐ। में जेह्ड़े साढ़े डीजी फाइनेंस न, महेश दास होरी, असें इ'नें रिक्वैस्ट करगे कि सर, जेह्ड़ा तुस आर्डर कड्ढेआ ऐ, इस आर्डर दे तैह्त जेह्ड़ा रूटीन च कम्म होना चाहिदा, 23 मई दे बाद जेह्ड़े बी कम्म न, ओह् आनलाइन चलने चाहिदे। जेह्ड़ी साढ़ी पिछलियां प्राइस 2 साल दी लाइबिलिटियां न, ओह् ते कम से कम क्लियर कराओ। उसी ऑफलाइन करना चाहिदा इ'नें, क्योंकि परानी लाइबिलिटियां न ओह्। में मीडिया दे माध्यम कन्नै इ'नें रिक्वैस्ट करगा कि जेह्ड़े साढ़े पराने जेह्ड़े बिल न, एह्दी जेह्ड़ी बड़ी मुश्कल कन्नै असें जद्दोजहद कन्नै कमेटी आह्लें कुछ दकानां शकानां अपनियां बेचियां न, ओह्दे तैह्त थोह्ड़े पैसे इं'दे कोल आए न, और ओह् पैसा जेह्ड़ा ऐ बारी बारी टर्न बाई टर्न देआ ने, लिस्ट बनाई दी इक, लिस्ट दे तैह्त सारे कंट्रैक्टर गी नंबर बाई नंबर पेमेंट देआ ने। जेह्दा कम्म पैह्ला होआ उसी पैह्ली पेमेंट देनी, जेह्दा कम्म बाद च होआ उसी बाद च देनी, इक लिस्ट बनी दी ऐ। ओह् बड़ी मुश्कल कन्नै दो पेमेंटां आइयां हून। बाकी पेमेंटां जेह्ड़ियां न, ओह् आस्ता आस्ता होनियां हियां, इ'नें नमीं फरीती पाई दित्ती हून। हून मिगी सनाओ कि असीं जाइए ते जाइए कुत्थै, कुसी सनाइए? कोई साढ़ी सुनने आह्ला नेईं ऐ। कम्म 2 साल पैह्लें करा लेदे सरकार ने, और अस गलियां नालियां बनाइयै दित्ती दियां इ'नेंगी। केह्ड़े, मिगी सनाओ, कु'न ऐ सानूं पुच्छने आह्ला? है कोई सानूं पुच्छने आह्ला? सानूं कोई पुच्छने आह्ला निं ऐ। में थुआढ़े माध्यम कन्नै बार बार एह् आखगा कि साढ़े लोकें दी बड़ी बुरी हालत ऐ, खासकर कंट्रैक्टर जेह्ड़े न, जेह्ड़े युवा कंट्रैक्टर न, इं'दी बड़ी बुरी हालत ऐ, क्योंकि इ'नें सारें बचारें कोई बैंक दा लोन लेदा, कोई ने लिमिट बनाई दी ऐ, सारियां लिमिटां ड्यू न, बिच्चों इंटरस्ट जा दा। असीं कुसी सनाइए महाराज? कोई साढ़ी सुनवाई निं ऐ। और दूजा, असीं इरीगेशन च कम्म कीते हे, कम्म कीते, असीं मार्च म्हीने नैह्रां चलाइयां दित्ती दियां, और अज्ज तक साढ़ी कोई पैसे दी कोई निं ऐ। पैसा इं'दे कोल आई गेदा इरीगेशन मैह्कमे कोल, मगर इत्थै नलायक एक्सीन लग्गे दा ऐ, ओह्दे कोल एडिशनल चार्ज ऐ साढ़े इरीगेशन दा, ओह् अपनी तानाशाही चलांदा उत्थै महाराज। हैं? उ'नें कोई कुसै कन्नै कोई लगाव निं ऐ, पैसा इं'दे कोल पेदा ऐ, पैसा कड्ढा दे निं हैन। कैं निं कड्ढा दे हैन? एह् बी कुछ दिक्खा दे भी सानूं बी कुछ थ्होई जा, क्योंकि एह् इंजीनियर विंग जेह्ड़ा होंदा ऐ, इ'नें हर चीज दा लालच होंदा ऐ। उसलै सरकार ने साढ़े कोला दिन रात नैह्रां चलाइयां। तुस बी खबर चलाई बी दिक्खो जी, नैह्र च पानी आई गेआ। एह् इतिहास च पैह्ली बारी होआ भी 31 मार्च गी जेह्ड़ा नैह्र च पानी आया ऐ। ते 31 मार्च पानी ते दोस्तो आई गेआ ऐ, ते जि'नें ठेकेदारें बेचारें जि'नें कम्म कीते दे, उं'दा घर कि'यां चलग, मिगी दस्सो पैह्लें। मार्च म्हीने तो लेइयै अज्ज तक उ'नें पेमेंट निं मिली, उं'दा परिवार कि'यां चलग? मिगी दस्सो कि सरकारी मुलाजम ऐ, कोई एम्प्लाई ऐ, कोई अफसर ऐ, एह्दी 2 म्हीने दी सैलरी बंद कर देओ, फिर में दिखगा कि एह् अपना परिवार कि'यां चलाङन। ओह् साढ़ा गै इक जिगरा ऐ सारें दा कि अस अपना परिवार चलाने आं। एह् नैक्सट कार्रवाई केह् ऐ? नैक्सट कार्रवाई साढ़ी इ'यै ऐ कि अस बार-बार इ'यै आखगे कि डीसी साहब गी बी रिक्वैस्ट करगे कि सर, तुस बड़े अच्छे ओ, अच्छा कम्म करा दे ओ, अग्गें बी अच्छा करना ऐ, यंग ओ, साढ़ी आवाज तुसें सुननी ऐ। और डीजी साहब गी इक फोन करना ऐ, और जेह्ड़ा एह् आर्डर होआ ऐ, एह् आर्डर जेह्ड़ा ऐ 23 मई 2023 तो इंप्लीमेंट करना ऐ। जेह्ड़े पैह्ले कम्म होए साढ़े, ओह् जेह्ड़ा 23 अफसर इक आर्डर दित्ता जाए कि जेह्ड़ी परानी लाइबिलिटी जेह्ड़ी ऐ, ओह् ऑफलाइन क्लियर कीती जा। क्यों? क्योंकि 23 अफसर कन्नै बी साढ़ी गल्ल होई, आखा, "दोस्तो, में थुआढ़ा कम्म करी ओड़गा, पर कल्लै गी कोई परेशानी।" बड़ियां इंटरनल गल्लां ऐसियां होंदियां ऑफिशियलियां, जेह्ड़ी में मीडिया दे माध्यम कन्नै नेईं सनाई सकदा। ते असें इ'यै रिक्वैस्ट करगे, इ'यै सारे अग्गें अनुरोध करगे कि साढ़ा जेह्ड़ा ऐ पेमेंट दा जेह्ड़ा मसला ऐ, जल्दी कोला जल्दी हल कीता जाग। अगर एह् मसला साढ़ा हल नेईं होग, अस एसोसिएशन जेह्ड़ी होग, जिन्ने बी वर्क्स दे कम्म लग्गे दे न, असें सारे कम्म बंद कराई देने, क्योंकि हून बी कैपेक्स दे यूटी बजट दे कम्म लग्गे दे न। असें एह् बी कम्म जेह्ड़े होग, अस इक हफ्ते दा टाइम दिन्ने, और बार-बार इ'यै आखगे, हत्थ जोड़ियै रिक्वैस्ट करगे कि साढ़ा जेह्ड़ा मसला ऐ, जल्दी कोला जल्दी हल कीता जाए। गवर्नर साहब अग्गें बी एह् रिक्वैस्ट ऐ कि गवर्नर साहब, तुस बी साढ़ी सुनो। इरकान कंपनी आई ऐ इत्थै, 90 लक्ख रपेऽ दा टैंडर उसी बाह्रो बाह्र देई दित्ता सीकाप ने, 90 करोड़ दा, सॉरी, बाह्रो बाह्र देई दित्ता ऐ। जेह्ड़े साढ़े ठेकेदारें टैंडर पाए दा, सत्त टैंडर पाए दे, ओह् रिजैक्ट करी दित्ता, क्योंकि एह्दे बिच एह् दर्शाया जंदा कि साढ़े जेह्ड़े जम्मू प्रोविंस दे जिन्ने बी युवा कंट्रैक्टर न, जेह्ड़े आत्मनिर्भर भारत दे तैह्त उब्भरना चांह्दे न, उ'नेंगी दबाने दी कोशिश करा दे न। थुआढ़ा गलाना कि 335 उट्ठने बाद मतलब बाह्रों बी ठेकेदार आना शुरू होई गे। महाराज, अज्ज दे निं आए दे, एह् पिछले 4 साल दे आए दे न। आई गेदे न, आना केह् ऐ उ'नें? ओह् हले कम्म करा दे न, अगले दावे कन्नै करा दे। मतलब लोकल युवा जेह्ड़े बेरोजगार होई गे। बिल्कुल, नौकरी नेईं, नौकरी नेईं, थुआढ़े सामने ही ऐ, बेरोजगारी ज्यादा ऐ। आत्मनिर्भर भारत जेह्ड़े बच्चे कम्म करा दे, बैंक च लोन लैन जा दे, बैंक च लोन निं देआ दे, बैंक आह्ले फार्मैलिटियां बड़ी तुप्पा दे। मिगी दस्सो, ओह् कम्म कि'यां ते कि'यां चलग? सनी, जिस तरह से आपने कहा कि जो नुमाइंदे हैं वो बात सुनने के लिए सामने नहीं आते हैं, केंद्र सरकार के दावे हैं और अभी इन्होंने मनाया 9 साल बेमिसाल, लोग जो हैं परेशानी में हैं, जो ठेकेदारों ने काम कराए हैं वो अपनी जेब से करवाए हैं, 2 साल से जो है उनको पेमेंट नहीं दी गई है। डेवलपमेंट की बात करें तो इन्होंने अगर पैसे नहीं दिए तो डेवलपमेंट किस नाम की करवाई, क्योंकि ठेकेदार ने है जो अपनी जेब से पैसे लगाकर जो है वो सारे कार्य करवाए हैं। गुड गवर्नेंस की बात करें तो 14वें नंबर पर जो है वो कठुआ जिला आ रहा है। तो किस तरह से जो है नौवीं साल बेमिसाल मनाया जा रहा है, किस तरह से एलजी प्रशासन जो है वो काम कर रहा है? देखिए कि जो एलजी प्रशासन है, बिल्कुल फेल है। प्रधानमंत्री साहब हमारे देश का अच्छा नेतृत्व कर रहे हैं, देश के प्रधानमंत्री अच्छा काम कर रहे हैं, और जो यहाँ पे आप बैठे हैं, जो अफसरशाही है, जिनको हम ब्यूरोक्रेट्स कहते हैं, इनकी एक सांठगांठ है, ये हम लोगों को नहीं चलने दे रहे हैं। और सारी नालायकी जो है, ये गवर्नर साहब की है और जो ब्यूरोक्रेट्स हैं। प्रधानमंत्री साहब ने तो अच्छा कार्य किया है अपने 9 साल में, पर जो हमारे यहाँ के नुमाइंदे हैं, इनको देखना चाहिए कि हम लोग कैसा काम करेंगे। हमें किसी ने नहीं पूछा, हम भी एक पार्टी के कार्यकर्ता हैं, हम आज भी हैं, आगे भी रहेंगे। जो गलत करेगा, हम उसके खिलाफ बिल्कुल बोलेंगे, छाती ठोक के बोलेंगे। ना हम किसी से डरते हैं, ना हम डरने वाले हैं, क्योंकि हम कोई गलत थोड़ी बोल रहे हैं किसी के खिलाफ। हम तो जनता जनार्दन है, जनता, हिंदुस्तान के अंदर लोकतंत्र है, कोई अफगानी राज थोड़ी चल रहा है यहाँ पे। लोकतंत्र है, डेमोक्रेसी है, डेमोक्रेसी में हर बंदे को अपना राइट है बोलने के लिए, और हम अपने राइट्स के तहत बोल रहे हैं, हम कोई ऐसे नहीं बोल रहे हैं। जेह्ड़ी साढ़ी प्रैस कांफ्रेंस ऐ, एह् जिन्ने बी साढ़े भ्राऽ, बड्डे भ्राऽ, छोटे भ्राऽ, एह् सारे ठेकेदार न। इ'नें सारें लोकल बाडी जेह्ड़ी म्युनिसिपल कौंसल कठुआ ऐ, उत्थें इ'नें कम्म कीते दा ऐ। और साढ़ी जेह्ड़ी परानी लाइबिलिटी ऐ, ओह् घट्ट कोला घट्ट 2-2 साल दी उत्थें साढ़े जेह्ड़े कमेटी च बिल पेदे न। पर पिछले म्हीने महेश दास होर जेह्ड़े डीजी न ट्रेजरी डिपार्टमेंट दे, फाइनेंस डिपार्टमेंट दे, उ'नें इक आर्डर कड्ढेआ ऐ कि इस आर्डर दे बाद जिन्ने बी बिल होनगे, जिन्ने बी बिल जेह्ड़े बी साढ़े, जेह्ड़े अस कम्म कराने आं, ओह्दे जिन्ने बी बिल निकलनगे, ओह् आनलाइन होनगे। पर सानूं प्रॉब्लम एह् आ दी ऐ कि जेह्ड़े असें म्युनिसिपल कौंसल च जेह्ड़े असें कमेटी घर असें कम्म कीते दे न, ओह् अज्ज कोला 1.5-1.5 साल दे जेह्ड़े साढ़े बिल न, ओह् कमेटी घर दे अंदर पेदे न। ओह्दी पेमेंट कु'न करेगा? साढ़े आखने दा मतलब एह् ऐ, अस गेदे हे पीडब्ल्यूडी एक्शन साहब कोल, ओह्दे बाद अस ट्रेजरी अफसर कोल गेदे हे, डब्ल्यूओ साहब साढ़े कमेटी कोल गेदे हे, पर इं'दा कुसै दा बी जवाब जेह्ड़ा ऐ, ओह् इक जैनुअन जवाब निं ऐ कि असें एह्दा एह् करना जां एह्दा ओह् करना, कि मतलब कि थुआढ़े जेह्ड़े बिल न, ओह् आनलाइन होई जान। पर अज्ज जेह्ड़ी साढ़ी परानी लाइबिलिटी ऐ, ओह् क्लियर नेईं होआ दी ऐ। जे एह् आनलाइन दा दावा करदे न कि अस उस बिल्लें गी आनलाइन करगे, पर में आखना चाह्न्नां कि जेह्ड़े 24 मई गी एह् आर्डर आया महेश दास हुंदा कि इ'नें आनलाइन करो, पर जेह्ड़े बिल साढ़े पेदे न, ओह् पिछले साल दे पेदे न। कम्म असें कीते दे पिछले साल दे, कम्म असें कीते दे पिछले साल दे, पैसे असें लैने पिछले साल दे, पर जेह्ड़ा इ'नें आर्डर कड्ढेआ, ओह् कड्ढा दे पिछले म्हीने दा। ओह् कि'यां बिल आनलाइन होनगे? अस एह् पुच्छना चाह्न्ने जि'नें एह् आर्डर कड्ढेआ कि जनाब, तुसें आर्डर कड्ढी ओड़ेआ, सुत्ते दे उट्ठे दे तुसें एह् आर्डर कड्ढी ओड़ेआ कि ठेकेदारें दे बिल जेह्ड़े न, ओह् आनलाइन करो, पर उसी इंप्लीमेंट कु'न करना? अस वर्किंग डिपार्टमेंट कोल जा ने, वर्किंग डिपार्टमेंट जवाब निं देआ दा। जेई कोल जन्ने, ओह् आखदा कि हां भाई, ओह् निं ऐ, केह् बोलदे उसी, एह् जेह्ड़ा आनलाइन पोर्टल ऐ, ओह् निं चला दा ऐ। डब्ल्यूओ साहब कोल जंदे, ओह् आखदा कि एह् आनलाइन होने न। डायरैक्टर साहब लोकल बाडी गी फोन करने, ओह् आखदा जो आर्डर आए दा उ'ऐ इंप्लीमेंट होना, आनलाइन होना। पर जे आर्डर इंप्लीमेंट होना ते उसी करो ना। अज्ज म्हीना होई गेआ, अज्ज म्हीना होई गेआ एह् आर्डर निकले दे। इ'नेंगी डीसी साहब पुच्छन कि तुसें किन्ने बिल कड्ढे न। आर्डर इक म्हीना होई गेआ निकले दे, उ'नेंगी पुच्छन ते सेही, तुसें बिल कड्ढे किन्ने न? ते जे नेईं निकले दे, जे ओह् पोर्टल, जेके डोम्स दा जे पोर्टल नेईं चला दा, ते उसी सुधारो। जे नेईं सुधरोंदा, ते उसी जेह्ड़े साढ़े पराने 2 साल दे जेह्ड़े बिल पेदे न, ओह् ते यार इक जेह्ड़ा ठेकेदार बी नेईं बंदा होग, इक आम बंदा, इक आम पब्लिक दा बंदा बी होग, उसी बी अंडरस्टूड गल्ल ऐ कि जिन्न पिछले साल दे कम्म कीते दे, पिछले साल दे जेह्ड़ा साढ़ा बिल ऑफलाइन बने दा, जिन्ना साढ़ा पैह्ले बिल बनदा हा, ओह् साढ़ा कमेटी घर पेदा, पर ओह्दे उप्पर कोई इ'नें एक्शन निं कीता। क्यों? लाइबिलिटी, महाराज, लाइबिलिटी ही, साढ़े कोल पैसे निं हे, लाइबिलिटी असें क्रिएट कीती, ठेकेदारें लाइबिलिटी क्रिएट कीती। हून थुआढ़े कोल जे कोई पैसे थोह्ड़े थोह्ड़े आ लगे, हून तुस ब्हाना ला देओ कि महाराज उसी आनलाइन करना ऐ। एह् सारे साढ़े भ्राऽ परेशान न, अस सारे डिपार्टमेंट च होई आए, पर सानू कोई जवाब निं मिलेआ ऐ। ते अस एह् जि'नें बी एह् आर्डर कीते दा ऐ, उसी हफ्ते दा टाइम दे दिन्ने आं कि तुस इस आर्डर दे बाद जेह्ड़ा बी वर्क होंदा ऐ, नमां एग्जीक्यूट होंदा ऐ, उसी आनलाइन करो। तुस पिछले साल साल, डेढ़ डेढ़ साल दे बिल थोड़ी आनलाइन होने न। एह् ते मजाक ऐ, एह् ते इक किस्म दा ब्हाना ऐ कि कि बिल ऑनलाइन निं होने ते असें इ'नेंगी पैसे निं देने। जिसलै पैसे निं देने, अग्गें आई गेआ दिसंबर म्हीना, 70 तरीक दा नमां आर्डर आई जाना कि महाराज, दिसंबर म्हीने तक तुहानू 70% पैसे देने ते जनवरी, फरवरी, मार्च च तुहानू 30% पैसे देने। एह्दा ते मतलब इ'यो होई गेआ नी कि हां भाई, जेह्ड़े पैसे न ओह् असें ठेकेदारें गी कोई बी ब्हान्ना लाइयै नेईं देने हैन। हून अस एह् डीजी साहब गी, जेह्ड़े बी एह् ट्रेजरी फाइनेंस डिपार्टमेंट दे महेश दास होर न, इ'नेंगी साढ़ी इक दरख्वास्त ऐ, इक रिक्वेस्ट ऐ कि जनाब, एह् जेह्ड़ा तुसें आर्डर कड्ढेआ ऐ, एह् जेह्ड़े पीडब्ल्यूडी दे कम्म ऐ उसी ऑनलाइन कर देओ, पर जेह्ड़े अदर डिपार्टमेंट दे कम्म न, जेह्ड़े पीडब्ल्यूडी ने एग्जीक्यूट कराए दे, समझ लो कमेटी दे कम्म उ'नें एग्जीक्यूट कराए दे न पीडब्ल्यूडी ने, ते ओह् ते साढ़े ऑफलाइन कड्ढो। कन्नै गल्ल एह् ऐ कि 2 साल पैह्ले दे कम्म न, अस उं'दे अग्गें रिक्वेस्ट करने आं कि 2 साल जेह्ड़े पैह्ले दे बिल साढ़े उत्थै कमेटी घर पेदे न, उसी ऑनलाइन कीता जा। कन्नै इक गल्ल होर, इस सरकार दी बदमाशी दिक्खो, सीकाप डिपार्टमेंट दे अंदर 63 करोड़ दा टैंडर होआ, 63 करोड़ दा टैंडर सीकाप डिपार्टमेंट दे अंदर होआ, सत्त टैंडर पे, इ'नें उस टैंडर गी फ्रैश करी दित्ता, इ'नें उस टैंडर गी फ्रैश करी दित्ता। बाह्रों कंपनी लेआंदी, इरकान कंपनी, उसी 90 करोड़ दा टैंडर देई दित्ता। ओह् केह्ड़ी सिफारश ही? मिगी दस्सो ना, 63 करोड़ दा कम्म, अलग-अलग फेज च कम्म होना, अलग-अलग फेज च ओह्दा कम्म होना हा। ड्रेनेज दा कम्म बक्खरा होना हा, कंपाउंड वालें दा कम्म बक्खरा होना हा, बिल्डिंगें दा कम्म बक्खरा होना हा। पर नेईं, इ'नें उत्थों दिल्लियों कंपनी लेआंदी, उसी इ'नें कम्म देई दित्ता। एह् जेह्ड़ी साजिश ऐ, एह् जेह्ड़ी साढ़ी लोकल, साढ़ी जेह्ड़ी पैह्ली स्टेट दे जेह्ड़े लोकल ठेकेदार हे, उसी मकाने दी साजिश एह् पूरी जेह्ड़ी सरकार, एलजी गौरमैंट, ओह् करा दी ऐ। और अस एंड च एह् आखना चाह्न्ने कि इं'दी बी सीकाप सिडको पर नकेल कस्सी जाए, और जेह्ड़े एह् साढ़ा आर्डर ऐ ऑनलाइन दा, जेह्ड़े पराने बिल न, इस आर्डर दे कोला पैह्ले, 24 मई कोला पैह्ले दे जेह्ड़े पराने बिल न, उसी ऑफलाइन कीता जाए, नेईं तां अस हफ्ते दे अंदर अंदर एह् टैम दे दिन्ने आं, नेईं असें डिपार्टमेंट गी ताला मार देना। जै हिंद, जै भारत।